जिंदगी ल तुमन ला बताहां, जंगल म कइसे रहे, खाए पिए जाथे तेला, कइसे बच के निकलथे तेला मैं बताहां। अउ मोर संग म दू झी हावे। कहाँ बे? भागत हवन, रुक। रुक, रुक। ए, छत्तीसगढ़ के मन ला तो ना, हगई खवई अउ मुतई। अबे! आथन, आथन, रुक बे, रुक बे, रुक। ये जंगल बहुत खतरनाक जंगल हे। लगभग भटगांव से 5 किलोमीटर के दूर म परथे सिंगी चुआ, ये जंगल हे। अइसे अइसे करे, क्राइम पेट्रोल बनाथे से करा, आई? अरे हव यार। ना, छत्तीसगढ़ के ना एकदम खतरनाक जंगल हे। सिंगी चुआ जेकर ना हे, भटगांव से 5 किलोमीटर दूर म परथे। अउ ना छत्तीसगढ़ के सबसे खतरनाक जंगल हे। इहाँ हाथी मन अड़का अड़का चांटी रथे, अउ चांटी मन अड़का अड़का हाथी रथे, जाने। एकरे बर इहाँ बच के, अउ जंगल हे ना, अतका झुंझाट जंगल हे कि इहाँ मुसवा घलो नी खुसरे सके, ओतके झुंझाट जंगल हे। ए, ओ दरुहा मन कहूँ जगह नी बाँचे, तड़के जंगल म पियत हे। ए जंगल के सिवाना हे ना, ते दरुहा वरुहा मन तो दिखबेच करही। अब आगे चलथन, आगे एकदम झुंझाट देखत हस सर। ये जंगल म अगर हमन ला ना रहना हे ना, जीना खाना हे, त हमन ला खाना के जुगाड़ कर ले लागही। अरे जंगल म ना बड़े बड़े, बड़े बड़े, ए देख। एहा ना कोनो जानवर के चप्पल हे। मोला लागथे एला ना गरवा पिंधे रहिस होही। त हमन एक ठा भी अगर खांदा भी लगा देबो ना, त बड़े बड़े चांटी एक ठा खन के ना कई दिन ला खाबो। त मैं तोला खांदा खेले सिखाहूँ। अब मैं तोला खांदा खेले, देख, ये बांस के तीरे तीरे कच्ची मला ना जानथा तो बड़े बड़े जानवर आथे, त मैं खांदा लगा देथंव। अउ ए कना कर देथंव अइसे। अब देख, एला धरही अइसे, त पथरा ओकर ऊपर लग। अब हमन अगोरथन, ओतना टाइम म भूख लागत हे। चलो। पैर गिर, अब मोला पानी पियास लागत हे। पानी पियास, त ए जंगल म पानी पियास लागथे ना, त ए जंगल ह बहुत दयालु जंगल हे। ए देख, ए देख। एला कथे पानी पहुँच के पेड़, पानी पहुँच म फरथे। त एला ना सावधानी के साथ तोरे जाथे, देख, एमा कांटा वांटा कछु कहीं लगे रथे, अउ एला तोरे के एक ठा तरीका रथे, एला सिर्फ बड़े दिमाग के आन जाए। त एला देख के तोरे लागथे। अब एहा पानी, कहूँ भी जंगल म ना पानी प्यास लागत हे, त ए पेड़ के पहचान हे। ए पत्ता के पहचान करे जाथे, एदे चाकर चाकर रथे, अउ कांटा वांटा कछु कहीं रथे, एदे छोटे रथे पेड़ ह, बस पानी पहुँच के पेड़ छोटे रथे, त पानी के व्यवस्था होगे। अब सिर्फ अब फंदा लगाए हन, ओला देखना हे। चल आगे चल। फंदा लगाए हन, तेमा कछु न कछु फंसे। त इहाँ खतरनाक खतरनाक जानवर रथे, संभल के हमन ला जाए लगही। झाड़ी के पीछू म कछु न कछु हालत, हाँ। कछु न कछु फंसे हे। चली जाथन। कोन सारा दारू सेती फांदा लगाए हे रे? काय कइसे हमार फांदा म फंस जात? तहाँ पूरा ना दरवा छो गए गा, फांदा लगाए रहन तेला बिगाड़ दे हम। चल बे, उठ। चलो ती। ठीक कर दे, एकर दिमाग खराब, फांदा ला, ओकरे दरवा सरवा आदमी मन ला नहीं लाना चाहिए। चलो, चलो। अब देख ना, अब कहाँ चल दिस? वो ह पिए चल दे। अरे। हाँ, तो अब देख, अब हमन के गेड़ी गंवा गे हे ना एक झन, तो हमन ला हमेशा नक्शा साथ में धर के चलना चाहिए। और मैं हमेशा धर के चलथंव नक्शा। ए देख, बैठा हे, ए दे, ए ह नक्शा हे। ए देखा, एमा ले हन आए हन, त जंगल अंगल ऐसे अंदर आए हन यहाँ से, अउ ई कना ह गंवाए हे, त ओ पार म होही। त एकर लिए हमन का करबो? हमन नक्शा ल देखबो, अउ ओकर म फोन लगाबो। हेलो, कहाँ हस बे? हेलो, ए दे, मैं रोड पा गे, तुमन कहाँ? रोड पा गे हस? अरे आ तो, हाँ, आथन। रोड पा गे हे कथे, चल तो आ। Lift, lift, lift. कति हर रास्ता हे? एती रास्ता तो हे। मला आहे नहीं रोड हे, देखी ते कैसे करता। जाओ बे तुमन जंगल, मैं पी डारे हँव दारू, मैं अब सुतिहाहूँ करा। हाँ, बोर गिर, मोर भूख लागत हे, अब मैं नहीं रह सकूँ। तो हाँ, ओ देखो, आराम से, हाँ। ए दे, आवा, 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 आवा। हाँ, ए देखत हा, दूर म रहिहा, दूर म। ए बहुत खतरनाक पेड़ होथे। ए पेड़ ह फ्रेंकी पास्ता के पेड़। ए बहुत खतरनाक पेड़ रथे, लेकिन एकर फल खाए जा सकथे। 200 साल म ना एक बार फरथे एमा फ्रेंकी। त एला एकदम ध्यान से टोरे लागथे। एमा बहुत जहर पाए जाथे ए पेड़ म। हालांकि एकर फल ह खाए लायक रथे, लेकिन एकर पेड़ ह बहुत जहर रथे, त देख के टोरे लागही। त एला ना ध्यान से टोरे लागथे। अब खतरनाक हे पेड़ ह, लेकिन ध्यान से टोरे लागही हमन ला। एक ठा, दू ठा। अब खाए के व्यवस्था हो गे, पानी पाउच के पेड़ मिल गे, फ्रेंकी पास्ता के पेड़ मिल गे। अब चलथन आगे। बड़े-बड़े नर अउ मादा पाए जाथे। बड़े-बड़े जानवर पाए जाथे। भगा बे, मर। जंगल तलक ल नहीं छोड़ा, देखा बे। टूरी टूरी मर जात हवे। हाँ। अहू मन कछु नर मादा कछु हावे रे कहत हन। देखत हव, अड़के घना जंगल म टूरी मन मर जा। टूरी, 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 टूरी मन। हाँ, टूरी, टूरी। ए देख, ए देख, ए देख। वो जानवर ह फिर ही डहा ला रेंगे। हाँ। ओकर चप्पल छूटे। मतलब एला पक्का ना गरवा पिंधे रहिस होही। ओकर दिन तो बताए काय? त, एक ठो चप्पल हे ओकर। हाँ। एक ठो कना पाए, एक ठो हे कना। अब भूख लागत हे दबा के, अति भूख लागत हे। पेड़ से हमन फ्रेंकी तोड़ रहे ना, अब ओला खाए जाई, मस्त हे। झिंगा लाला, झिंगा लाला। ओ, ये क्या चीज है? ये क्या चीज है? रुको, खा लेता हूँ। ओ, झिंगा लाला, झिंगा लाला, झिंगा लाला, झिंगा लाला। झिंगा लाला, झिंगा लाला।